इतना धन आएगा कि आपका रिश्तेदार मुंह फुला लेगा। जी हाँ भक्तों, जब आप धनवान हो जाएंगे तो आपके कुछ रिश्तेदारों के चेहरे ऐसे लटक जाएंगे जैसे उन्हें कड़वी दवा खिला दी गई हो, क्योंकि जब तक आप संघर्ष कर रहे थे तब तक सब हमदर्द बने बैठे थे। लेकिन जैसे ही पैसा आने लगेगा वही लोग कहेंगे, अरे इसे अचानक इतना पैसा कहां से आ गया। क्योंकि इस घनघोर कलयुग में किसी की प्रगति को देखकर जलने वालों की कमी नहीं है भक्तों। कुछ रिश्तेदार कहेंगे इसने कोई टोना टोटका किया होगा, तो कुछ बोलेंगे ये जरूर कोई गलत काम कर रहा है। लेकिन आपको इन सब बातों की परवाह करने की जरूरत नहीं है भक्तों, क्योंकि जब हनुमान जी की कृपा होती है तो विरोधियों का जलना स्वाभाविक है। आप सही कर्म करते रहें। अगर आप सोच रहे हैं कि कड़ी मेहनत करने के बावजूद भी आपके जीवन में धन की वर्षा क्यों नहीं हो रही है, और आप चाहते हैं कि आपके पास इतना पैसा आए कि आपके रिश्तेदार भी जलने लगें, तो आज का यह चमत्कारी मंत्र उच्चारण पाठ आपके लिए है भक्तों। इस उच्चारण पाठ को सुनते समय हनुमान जी का ध्यान करते हुए अपार धन बल, बुद्धि विद्या प्रदान करने और सभी मनोकामनाओं को पूर्ण करने की विनती हनुमान जी से करते हुए मंत्र उच्चारण पाठ को संख्या के अनुसार पूरा 108 बार सुने और अपनी अर्जी कमेंट में लिखने का प्रयास जरूर करें। नमो हनुमते तुभ्यं सर्वदुख विनाशनम् अखंडं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मंगलम प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोस्तुते। ओम हम हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा। नमो हनुमते तुभ्यं सर्वदुख विनाशनम् अखंडं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मंगलम प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोस्तुते। ओम हम हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा। नमो हनुमते तुभ्यं सर्वदुख विनाशनम् अखंडं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मंगलम प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोस्तुते। ओम हम हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा। नमो हनुमते तुभ्यं सर्वदुख विनाशनम् अखंडं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मंगलम प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोस्तुते। ओम हम हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा। नमो हनुमते तुभ्यं सर्वदुख विनाशनम् अखंडं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मंगलम प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोस्तुते। ओम हम हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा। नमो हनुमते तुभ्यं सर्वदुख विनाशनम् अखंडं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मंगलम प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोस्तुते। ओम हम हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा। नमो हनुमते तुभ्यं सर्वदुख विनाशनम् अखंडं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मंगलम प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोस्तुते। ओम हम हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा। नमो हनुमते तुभ्यं सर्वदुख विनाशनम् अखंडं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मंगलम प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोस्तुते। ओम हम हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा।
नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा। नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा। नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा। नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा। नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा। नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा। नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा। नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा। नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा। नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा।
नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा
नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा। नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा। नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा। नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा। नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा। नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा। नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा। नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा। नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा। नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा।
नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा
नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा। नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा। नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा। नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा। नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा। नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा। नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा। नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा। नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा। नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा।
नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा
नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा
नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा
नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा
नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा। नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा। नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा। नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा। नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा। नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा। नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा। नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा। नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा। नमो हनुमते तुभ्यं सर्वदुःखविनाशनम् अखण्डं लक्ष्मीं वित्तं मे देहि मे मङ्गलं प्रभो। वायुपुत्राय देवाय महावीराय धीमते शीघ्रं वित्तं धनं मे च देहि लक्ष्मीं नमोऽस्तु ते। ॐ हं हनुमते कार्यसिद्धिं कुरु धनं मे देहि स्वाहा।
अगर आप भी इस मंत्र के प्रभाव से जीवन भर सुखी रहना चाहते हैं तो इस चमत्कारी मंत्र को 11 से 108 दिन तक जरूर सुनें। वीडियो को लाइक करें, शेयर करें और चैनल को सब्सक्राइब करके दरबार की घंटी बजाना न भूलें। धैर्य के साथ हनुमान जी पर भरोसा रखें। आपकी सभी मनोकामनाओं की पूर्ति शीघ्र होगी भक्तों।